Levles nunca masha ei sida emenik faanu hiyal fulkama awgon mere tiabe fonna adi diwi rayitunna mihissa kura khiyal takaki waki farategge khiyal take nunkam gadinne ei waki bayegge khiyalenno adi sarkaruge rasmi khiyale besno ei mi vetu edia fan service aharuge digo tajriba ke macha bina ve hore bina ko algon danawala algon ge amilla khiyal take rais mamun ge islahi agenda ge gotuga ilan kurevvi te ehnames ege ehra kantattaka ki rajyan islah beenum wegen tibi mihun e kantattaka demand koramunta data war gina duwasu puri kantattaka da aunhama fa kollen beenum e faruge khas majli hoge इंतखाब आउन कुनिमत लागे मालेगे हुरिहा गेगे आउन फोटो सिटी एंगोन्नान ए सिटी का नेक्कम गवाह के ए एजेंडा का राइस मामुन हामे नुकुरबा भारत वाकी कुरबा रियासी दावर कंडेरमा मिहिंगोस डेमोक्रेसी के हुनंजे असासी सिफत आउन ओन्नान ए सिटी का समर कुरकुनमस बयान को ए वाहकतम अन्नने हेम आउन दन्वानी मीगे आउन में नुआने मीग बाकी मी है को एगे क्रेडिट नगा एतिमन्ना विष्णु के एतिमन्ना कोरिको अदे आउगंड सिटी गलियोनी वेस आउगंड आम रईतुंगे तेरेगा मिहिं उळे इरुगा मिहुंगे एहसास तक गुमच्च बिना कुगे मेद रईतुं बेनु वे मिका एहिं आउगंड एहसास करवे कदे कोमस मी है को ता बुना निदत एहमीमा ए इस्लाही एजेंडा का ए मागनो कंतत की दिवे रईतुं जुमला गोतगा हिंद बेनु भी कंतत के कोमस मी को ता ऐलान कुराने हैं इस्लाही एजेंडा युदान कुरेविता देहरेंगा दुवस फाउ मगचाट युदान कुरेवि दिवे राज्यगा जमानी डेमोक्रेसी गान कुरुमक हिंगा इस्लाही प्रोग्राम गे मगचाट युदान कुरेवि देहा सहे मार्च 27वीं होमदुआ बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम यदकी राज्यगे एकी कंकमा मायंग अल्लाहगे वाग फुलायक अलगंडु गेन्नमु मेगेंदा इस्लाही बदलतोगे तेरें अनेकाविस वरम मुहिम्मु फियवले अलादुहे तियबे फोन्नोस एंगोडानवान फदांग मी वेतवेदिया देहरदो तेरेगा अलगंडुगे इस्लाही एजेंडा के दाशों वरगन इस्लाही फियवल तमिवनी अलाफ ए फियवल तहोगे सवाबुं कौमुगे एकी कंकमा एदेवे हेव बदलतके मिदानी अन्नमु अलगंडु मियादु राज्यगे खबर फतुरा वसीलतक मी बदल कोल्ली मिदेंडेवी मगुचाटु इलान कोरमट्टक मी मगुचाटुगा राज्यगा जमानी डेमोक्रेसी कायम कुर्म हिमेने कंकम वाणी बयान कुरैफ एगे तेरेगा दिव हिदौले हिंगुमुगे निजाम हर्दना कुरु राज्यगा इंसानी हक़ुत कुरी अरवा आला करूं शरई निज़ाम हरदना करूं सियासी पार्टी के निज़ाम हरदना करूं सिविल सर्विस हरदना करूं इंतखाबी निज़ाम हरदना करूं खबर फतरा वसीलत होगे दौर हरदना करूं आदि बैंग इदारात मुस्तकिल को हरदना करूं मिकंकं हिमेने मगुचाटे को आलमुगा अगुनगे हिस्सा वारा बोडवान ए मगुचाटे को वान जहोनी इस्लाही एजेंडा ए खुशालाफ ए कुरियन नुदातीवे एदिन ए कुरिय गेंदन गोते कणल मट्टका एमा अलगुंडा एर बंडालना बा खास को गुडगेन अदियर इन्फॉर्मेशन मिनिस्टर गुडगेन एखुदवाली तवा फ्यूरता कंफेस करोने थावदे ए मगुचाटकी एगे बेरमक वी 2005 वस बुनदें मिहिरिगे थारतीबत मिहिरि गेंदम बेनवा टाइम देन तहकी अदि याको बेफतस कियादें मिहिरिया अनुंग रेवंत किमते प्लान की ए बलमुन दार कंफेस वाता ए कंफेस नुवन्या हा बेदेने कम नुलकम ए बाबे बहादीमा फेने ए मसक्के अंगल दुइवे ए थारतीबम कुरवने मंजर ए मगुचाटके बेरमक वी राइस मामुनुगे ए दवरुगा इस्ता कंफेस कुरमट्टका थावद कंडाला कुरिया केन्ना गोते होदुमा उनसे फेदोंदे एम्मे बड़ सबकी हम ए आयतो मजदी होगे होरसेलो इंगतो आयतो मजदी होगे एरोस तिब्बे दिमाग तिब्बे मेकम कम मुलिन देखो बेबे फ्लो होरस उंत गिनगे ए चाट कोरिया नुदी
ಇಸ್ಲಾಹಿ ಎಜೆಂಡಾಯ ಮಂಚಾಟ ಕುದವಾದ ಹಿಂಗೆವುಮುಗ ಇಸ್ಕೊ ಮುಳುವಿ ಬಂಡಾರ ನ್ಯಾಮ್ ಡಾಕ್ಟರ್ ಹಸನ್ ಸಯೀದ್ ದೆಹಾಸ್ ಹತೆಗ್ ಆಗಸ್ಟ್ 5 ಆದಿತ್ಯ ದುವಹು ಮಗಾಮುಗ ಇಸ್ತಿಫಾ ದೆವಿ ನೂಸ್ ವೆರಿನ ಬದ್ದಲ್ ಕುರಪ ಮೌಲೂಮಾತ್ ದೆವಿ ಇಸ್ಲಾಹಿ ಎಜೆಂಡಾಯ ಕಿಯಾಫ ಮಿನರುನು ಎಚ್ಚಕೀವೆಸ್ ಅವಗಂಗೆ ವರಬ್ಬುರ ಮಸಕತ್ತಕೆ ಅದಿ ವೇತುವಿದೆ ದೆತಿಂಗ ಹಾರ್ತರೇಗ ದಿವೆ ರಾಜ್ಯ ಮಿ ಐಸ್ಫೋಯೆ ಬದ್ದಲುತ ಹೋಗೆ ಕೊಮ್ಮೆನ್ ತಫ್ಸೀರ್ ತಕಾಳ್ಗೊಮ್ಮೆ ದಾಕ್ಷೆ ನೆತಿ එකමකු එච්චෙහි ඇනලයිස් කො දිරාසා කුරි කොම්මි හකෙන්ගෑන ඒක කොම්මෙ එච්චගේ පහතුක අල්ගුණු මෙන්ගේ හිස්සා ખાસක අල්ගුණුගේ හිස්සා වා මෙන්වරු ඉස්ලාහි එජෙන්ඩා දශුන් හිමිරිෆවා වරගෙන ගානුන් තක රයිතු මජ්ලිහ ෆොනුවි අදි ඒක ගින ගානුන් ත රයිසු ජමුරියාගේ කරාරුගේ සිෆාගේ නෙරෙන් අල්ගුණු වරම් මසෙක් කුරින් අදි එකම වර baik kan tahu tarhib life se bori misalnya ka siyasi party abe hai gawai adi no wes baik gawai te bori ehna mes waragine chawgum beenu me gotaka hasile nukuragon misalnya ka dannawana ma evvelumuge gawai maulumat hoda libigontuge gawai adi minu wes waragine gawai ta sharidara mustaqil kurma beenu wa badarte ki algon dekhe to gaanu asasi islah nu ko kurawen hori kan ehna mes hama takraru ko repeated ko algon kuramundiya masakkataka algon men kuramundiya masakkataka hama hurahakun kuramutum gos emho med algon menimmi algon ekan kurewen ekka miyadu algon menge demihun sarkaruge kabinetun istifa den nimmi algon men qabul kura gotuga algon men khidmat qurani abadwes divehi qawmuge maslahatattaka waki fardige maslahatattaka ennu इस्लाही एजेंडा हिमेने बाय कानून तका गवायत सरकार के एक मिनिस्ट्री तकुन्ना मिनिस्ट्रुन्ना अदि रईसु जुमुरिया ऑफी होगा हिफा हेट्टुमुगे सबों अलगोंडु मजबूर वेगें एगे वरगिना अददेगे कानून त प्राइवेट मेंबरों के बिल तोगे सिफागा ड्राफ्ट कोफ मीन्ने नवीन तोगे इज्जतर मेंबर मोहम्मद इब्राहिम दीदी के नामुगा प्राइवेट मेंबरों के बिल के सिफाग मिहारवान रईतु मजले हुशाला एमा मी हिताम कुरन जहगमे दौलतुगे भंडार नायब वजीरकु बेणुवा इस्लाही बदलता सरकार में देर को नुगेनेविगें इदिकोल पार्टी के मेंबर को लब्बा प्राइवेट मेंबर के सिफागा बिलु के सिफागा मजले हुशालन जहु मी अलगुन हिताम कुराकमे मेगे मिदियारो गायगंडक अलगुन हदाम वागत फेब्रुवरी महोगा अशा विश्वनदो अलगुन नोनानी रईसु जमहूरिया लियोमको अंगाफा एमनिक फानुगे इस्लाही एजेंडा वनी फेल वेफकमा अदि फेलु सवब अलगुन वानी वर तफसीर को गायगंडक नोसफागे सिटीगे धन्यवाद ದಿವೈ ರಾಜ್ಯ ಡೆಮೊಕ್ರಸಿಯ ಕುರಿ ದತುರುಗ ರೈಸ್ ಮೌಮೂನ್ಗೆ ಇಸ್ಲಾಹಿ ಎಜೆಂಡಾ ಮುಹಿಮ್ ದೌರೆಂ ಅದಾ ಕುರಿ ಎ ಎಜೆಂಡಾಗ ಮೌಮೂನ್ ಫಾಹ ಕುರೆ ಬೈಗ್ ಇಸ್ಲಾಹತ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗ ಹಿಮೆನಮಟ್ಟಕ ಗಿನ ಬಯಕು ಗಿನಗುಣ ಗುರ್ಬಾನಿ ತಕೆ ವೆಸ್ ವಾಂಜೆಹು सियासी दायरागा वेरिंग कंत कोरबणी आमगत मजबूर वेगे एकी पॉइंट वेस्नु एकी वहा के वेस्नु